नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो में ख़बर ॾींदा हलूं त महांगाई में ॾींहों ॾींहुं वाध थी रही है त दवाउनि जा अघ बि आसमान सां ॻाल्हियूं करण लॻा आहिनि। ग़रीब माण्हू हाणे हिन दौर में पंहिंजे प्यारनि जी बीमारी खां बचाव जे लाइ दवा बि ख़रीद नथा करे सघनि। इन मौक़े ते स्टोर मालिकनि ऐं ख़रीदारनि जो अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चवणो त हींअर ॾाढी वॾी तब्दीली नए पाकिस्तान में अचणी आहे। ॾिसो पिया त राज़ी कैप्सूल या असांजी दवाऊं जेके आहिनि ॾींहों ॾींहुं वधंदियूं वञनि पियूं। माना ग़रीब गुरबो ॾींहों ॾींहुं महांगाई जे करे, असांजी दवाउनि जे करे हाणे हिकिड़ो माण्हू वेलफेयर में का शइ नथो वठी सघे। असांजे हिते ज़कात जा खाता बि आहिनि, उन्हनि में दवाऊं अचनि थियूं, उन में बि का शइ कोन थी मिले। ॾींहों ॾींहुं हर शइ महांगी थींदी वञे पई। असांजी दवाउनि जा रेट अॻे असांखे ख़बर पवंदा हुआ त बाबा हीअ दवा घणे जी आहे ऐं घणी थियणी आहे, पोइ असांजो स्टॉक वारो कम बि हूंदो। हाणे त असीं इहो चकर लॻो पियो आहे त असीं राति जो सुम्हूं था, सुबुह जो उथूं था त हिकिड़ी दवा हिकिड़ी जीअं ॾिठो वञे त रिजेक्स सीरप कुझु ॾींहं पहिरीं 113 रुपए जी हुई, अॼु 124 रुपए जी आहे। ॾिठो वञे त माना सम्झो हिकिड़ो ग़रीबनि सां हिकिड़ो सरासरी ज़ुल्म थी रहियो आहे। माना अहिड़ो कमु थी रहियो आहे जो ग़रीब ॾींहों ॾींहुं ज़मीन में घिड़ंदो वञे पियो, ॿोड़ींदा वञनि पिया उनखे। बाक़ी उनखे नए पाकिस्तान में का बि माना उनखे सहूलियत न पई ॾिनी वञे। महिरबानी करे इहो उन लाइ सहूलियत रखी वञे, हिननि ग़रीबनि लाइ कुझु दवाउनि जो रेट अहिड़ो कयो वञे जो हर को माण्हुनि जी पहुच जे हिसाब सां। हिकिड़ो डॉक्टरनि जी कमीशन जे चकर में फाथल, हिकिड़ो दवाउनि जे रेट जे चकर में ग़रीब वीचारा फाथा पिया आहिनि। पहुचनि त माण्हू किथे पहुचनि, इन हिसाब सां माण्हू ख़ुदकुशियुनि ते वीचारा अची था वञनि। हिकिड़ो अटो महांगो आहे, हर शइ महांगी आहे, मथां वरी सिहत जूं ॾींदड़ दवाऊं जेके साह पालींदड़ दवाऊं उहे बि अगरि महांगियूं थी वञनि त असांजे लाइ जीअण जंजाल थियो थो वञे। ॾींहों ॾींहुं वधंदा रहनि पिया, कंपनी वारा आगाह बि न पिया कनि, हर शइ जो डबल रेट अचिणो वञे पियो। असांखे जिन मुश्किलातूं जाम मुश्किलातूं पैदा थी रहियूं आहिनि। हिकु जगह घुरायूं त हिकिड़ो रेट आहे, ॿिए जगह सुबुह जो ॿियो कंपनी जो ॿियो रेट थो थी वञे। इन सां पेशेंटनि खे बि ॾाढी मुश्किलात जो सामनो करिणो पए थो। ग़रीब माण्हू जेके महीने महीने दवाऊं वठण वारा उहे हाणे 5-5 ॾींहं दवाऊं वठनि पिया। हर शइ जी महांगाई, ऐं को बि कंपनी वारो ॿुधाइण लाइ तयारु कोन्हे भाई रेट अचे पियो या छा पियो हुजे। उन हवाले सां ॾाढी असांखे परेशानी थी रही आहे। थोड़ियूं हींअर जाम महांगियूं थी वियूं आहिनि। अॼु जिते असां 100 रुपए में हफ़्ते जो दौरस वठंदा हुआसीं, हींअर 100 रुपए में 2 ॾींहंनि जो 3 ॾींहंनि जो दौरस मिले पियो। असांजी हींअर ख़र्ची 150 रुपया आहे। डॉक्टर ते ॾिसारण वञूं था, हू 300 रुपया फी घुरनि था, ऐं मेडिसन जाम महांगी थी वई आहे। ऐं इंसाफ़ में अपील करे त असांखे इंसाफ़ खपे, ऐं मेडिसन सस्ती करे, दवाऊं घटि कयूं वञनि, दवाउनि जा रेट घटि कया वञनि, ऐं ग़रीब माण्हू पंहिंजी सहूलियत ॾेखारनि। इन्हनि आला इख्तियारनि खां मुतालबो कयो आहे त दवा जा हथ ठोकियल रेटनि ते ज़ाब्तो आंदो वञे, अहिड़ा स्टॉल लॻाया वञनि जिते सस्तियूं दवाऊं लॻाई वञनि, जिते शहरी ख़रीद करे फ़ाइदो हासिल करे सघनि। कैमरा टीम सां गॾु हरीश KBC, अवामी न्यूज़, खिपरो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।